ओ के कर दियो? रोती जाए जकी बाहर घाल थाकी खबर लेवा। मिस्त्रिया, ओ मिस्त्रिया, मिस्त्रिया, ओ मिस्त्रिया, उठो। अरे मिस्त्रिया। मिस्त्री आगे है, वो तो हेल्पर है। ये देखो, कौन है? ओ पूण। पूण जी, ओ पूण जी। अरे, ना ही बच्चा पूण जी। हैं? और हुलिया मैं तो पूरा, साल 40 का हो रहा, कुण सो तोरण मार लियो। अजी उठो पूण जी। पूण जी। हाँ, अजी हाँ। उठो। गुरु। हाँ। वो जठे ताई ओळमो तेरो ही है, क्योंकि आपां तो रात ने ली कोनी। हाँ। अरे तो तेरे सामने गुरु मैं तो बेसूल ले ली थी, म्हाने तो खुद ने होश कोनी। ओळमो आयो कां को, बोलो जी। बताओ। अजी मालिक, मैं ओळमो लेर कोनी आयो, मैं तो काम खातर आयो हूँ। देख पूण, हाँ। देश को युवा आज कत्तो बेरोजगार हुगो है, बता, घर घर जार काम मांग रे। हैं? तो भैया देख, काम की तो कमी आथ कोनी, तनखा म्हां कन है कोनी, रोटियां साटे काम करे ने तो आपणी गुवाड़ी बुहार ले आराम हूँ, बर्तन भांडो कर ले, अत्ता ही दो भांडा है, तू भी खा र मैं भी खा ले जा। ई बहाने आधी घंटा और सो लिया है। अजी मालिक, मैं जहाँ बैठो रेबा ने कोनी आयो, एक झूपो बांधणो है। हाँ, हाँ, बांध देंगा। अरे पागल, झूठी बात कोनी करया करे। देखो जी, मैं हाथ का कारीगर हाँ, छोटो मोटो काम कर, म्हारो पेट भरां। ए फूफा कोनी बंधे आजकल, फूफा कोई का बाप ही कोनी बंधे मालिक, 4-4 फुट का आदमी फूफा बण्या फिरे। अरे तो मेरा गुरु, ओ झूपा पहली कह रे, फूफा पहली कोनी कह रे। जी, झूपो, झूपो। हाँ, हाँ। ओहो, झूपो के? हाँ। झूपो बांध दें मालिक, काई दिक्कत है? हाँ। कत्तो टाइम लागसी बिया, थाके हिसाब हूँ? एक मन्नू? चलो, दिमाग खराब है, एक महीना में तो पूरा गांव ने बांध दिया, पूरो लागेगो यो। 1.5 मन्नू? अरे, 1.5 दिन। हाँ, 1.5 दिन। खाली 1.5 दिन में? तो मैं तो कारीगर रहा यार। 1.5 दिन को झूपड़ो। हाँ। अरे भाई। हाँ। मौज कर दी। कठे सी बांधणो है? ओ आपणा अठे सी खेत है, काई काई सामान चाहिए, बा बताओ थे तो। अजी सामान की चिंता मत करो, हांडी से लेके हरिद्वार ताई को पूरो सामान बता दूंगो। हैं? वो शुभ काम में आयो। अरे तो शुभ में भी भाई जाएगा। एक काम करो, 20 एक बांस और 40 पुला, हाँ। 5 किलो जेवड़ी और पाल खातर कांकड़ और करण खातर रोयड़ो। हाँ, रोयड़ो मिल जाणा थोड़ो, देखो, बल्ले बल्ले हो जाए जी। हाँ। थोड़ो जूण सून लाग जाए। हाँ। ठीक है, ठीक है मालिक, सगळो सामान गिरा देस्यूं। ओ सामान गिरवाओ थे तो, अरे मैं आया ही। आया मैं। ए गुनोटा खेत में ने? रोजा टिपाड़ा पर। ठीक है तो डन। थे बीकी चिंता मत करो, थे तो नवा धोई कर पूगो खेत में, ठीक है? अजी मालिक, नहाया करे के? थाको दिमाग खराब है के? कुण सा मैं जानवर घेर के सोया हाँ जको नहावां है? भीज्या कान, हुया स्नान, भीज्या गोडा, नहाया मोडा। मैं तो तैयार हाँ, बस जंगल पाणी बठे जारी करांला। अजी ठीक है, ठीक है, थे थाके हिसाब हूँ आ जाइयो, मैं चालूं। हुण? हाँ, पागल, वो काम ठीक है यार। हाँ, ए साधन तो बढ़िया है ही। हैं? ए साधन बढ़िया है, डीजल महंगो हो और चाहे पेट्रोल महंगो हो। हाँ। आगे मां क्यों कोनी लागे गुरु। जणा ये आपको मानसून लेट आ रह्यो थी क्यों? अरे तो पैदल आवे, डीजल पेट्रोल तन बेरो के भाव रे, क्यों बाळे है वो? सही बात है। जणा हो रही है। आइयो। हाँ, और मौज है ना? और तो मौज बार है। जरा जी। ई खेत में बांधणो है झूपो? हाँ, ई में। अरे यार, माड़ो पेड़ जोर का लगा मेल्या यार, हैं? बया, वो आदमी कलाकार है तो वो पेड़ बताऊं का कठ्यूं लगवाया है? हैं? बा गंगाबाड़ी नर्सरी है ने, नोलगढ़ का कने, नोलगढ़ रे बेरी का कने है, बड़ी सारी नर्सरी है, कोई हजारां भांत का पेड़ है बीका कने। होया करे के? अरे, 100 बीघा में तो नर्सरी है, यहाँ का कोई पेड़ कोनी जो बीका कोनी। और वो बतावे, बियां लगा दो, पेड़ लागसी गारंटी हूँ। होया करे। वो आदमी बठे लगाया है। जा यार, आपां भी ले आवांगा। गंगाबाड़ी वाली नर्सरी में? हाँ। हाँ, लिया से तो काई दिक्कत है। ले चाल। जो फाड़ो मोल दे देसी ना, आपां ने ध्यान की देता है, आपां भी दो पेड़ लेस्यां यार, अब के चौमासा में। अरे वाह भाई मोट्यारो, हुयो ठार, करपो ठार, खोल झाटा र काट दियो कांटा। पुला तो मेल दियो तारबंदी का अठीने और बांस मेल दियो बठीने। मिस्त्री आबा ही, मिस्त्री ही नया 1.5 दिन में बांधा झूफो। अरे यार, मिस्त्री आएगा दी क्या? क्या करना काम है यार। हाँ। ओहो, प्लेटां भी लगा मेल्या हो थे तो, हैं? हाँ। ए कुणसा कनूं लगवाई? अजी, ये तो रॉयल सोलर एनर्जी वाला ही रसीद पर आगा, बां कनूं लगवाई। तो अजी, ये तो म्हांका ना कोई कारीगरी लाग्या, कोई आंकी खास बात है? हाँ। अजी मालिक, आंकी तो सगळी खास बात ही है। जी हाँ। अजी मालिक, जी हाँ कांई, खुद का ही देवर, खुद का ही पुजारी है तो। अब स्ट्रक्चर वाली कंपनी है ना, बांकी खुद की है। अब इको ओ फायदो है कि उड़ जाए, टूट जाए, फूट जाए, तो सगळी गारंटी बांकी है। आपने टेंशन कोनी, थे तो थांको काम लागो, मने 1.5 दिन में झूपो चाहे। अजी मालिक, कर देंगा, कर देंगा तैयार, कांई दिक्कत है, ल्यो जगह तो दिखाओ मने। हाँ, हाँ, चलो। आजो। काम में के रोळ है। आ जगह है, देख ल्यो। अरे, अच्छा। अठे बांधणी है। इजा बनाणी है। हाँ, झूपो। अगुणा मुंडा की बना द्यां। अगुणा मुंडा की। हाँ, ठीक है तो। ठीक है, अब मैं थाने शाम का ही संभालूंला। थे करो थांको काम। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, बना देंगा, बना देंगा। बेटा पागल है। हाँ? साल हुगी है 10 झूपा बनाया। कदे अब आ रोळ न हो जाए कि आपणा मंगरा पर जड़ी बूटी मांडे। आदमी है कड़क चरबर मांड देलो। कोई दिक्कत कोनी गुरु, काम ने काम सिखावे, काम करसे ना मैं तो ही आगे आबो करसी दिमाग में। आजा, खेत अरे काम दो। आगो, चाल भाई। पागल है। हाँ, पूर्ण। एक काम कर, पाल गूंथांला 25 हाथ को। हाँ। तू 20 हाथ खाई तैयार कर ले, मतलब समझ गो? बढ़िया, बढ़िया। और मैं एकदम जचा दूंगा। काकड़ कुकड़ लगा। इयां को जोर को गूंथूं मैं। अरे पागल है। हाँ। अरे आजा तो तैयार है, थारो काम तो रेडी है क्या? आजा। रेडी है, रेडी है। ले चाल, मिलवाए। ले, खाई तो तैयार। खाई तैयार कर लिया। पलटी दे, मोटियार सो हूर। पकड़। आन दे। आन दे। सीधा आजा। आजा। हाँ, आप दे। अरे आ रहे हो तो हूँ यार। घूम जा। हाँ, मेल। बढ़िया है एकदम। फिट है। सामने राख दूं, मैं बूर दूं। अरे बूर तो देसी पागल, पण ओ के करियो है? क्या? अरे तो मेरा बाप झूपो तो गोल हुआ, तू तो चौसर कर राखियो है। चार तो कोई दिक्कत कोनी था, नीचे चौसर पड़ रही सी, ऊपर कर देंगा गोल। नो टेंशन है, तू पकड़ा राख, मैं बस बूर दूं। यार तू मरवा मत दीजे भाड़ा, तेरी सौगन गर्मी में लागे बहुत। क्यों ही कोनी वे, पकड़ा राख तू 2 मिनट। हाँ? पकड़ा राख, पकड़ा राख। ठीक है। अरे तो ले, पागल जोर कर ले मेरा यार। कर मले। लुगाई मान को मोटर खेंच ले। पकड़। ले। नीचे कर ले। ले, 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 ले। अरे आग लग रहा जानू है मेरा यार। अरे पागल है। हाँ। एक भीड़ थी तो चास ले रे यार, कई देर की। अरे तेरो दिमाग खराब है के पूर्ण? काई को? ओ राजस्थान है, ओ पुलो है ना, पेट्रोल को सो काम करे, समझा कोनी कोई बात? अरे तो अपन अब भी पीनी जरूरी गुरु, हाँ। अपन अब भी पीनी जरूरी रहेगा, आगलो भी कड़क आदमी है, बछीड़ बुला दे। अब बड़ो यूलो शाम हो जाए। ओहो। अरे वाह भाई, बेजा जोर को काम करियो ने। अजी तो मैं तो काम जोर को ही करां, क्यों तन थारो 1.5 दिन के मैं झोपड़ो तैयार कर देंगा। अरे देखो कर देंगा, एक दिन तो होगो और आधा दिन को काम हो रहा है। मतलब, कौन है? आजा। अरे ओ के कर दियो? रोती जाए जकी बाहर घालता की खबर लेवा, छात ऊपर घालबा को के नीचे घाल दी तेने। अरे यो के काम करे, मेरा पुला को सगो नाश कर दियो थे। धाम लगा आगा। अजी तो मालिक करियो के थे? अजी तो मालिक उगो काई काई कर दियो। काई बात हुई? थाने दिखे कोनी के, के कर दियो थे? काई यो तो बताओ। मांय घाल दी छाती की, ऊपर घालनी ही ने। अरे यार पागल, आ तो मिस्टेक तो गया तो नीचे घलगी गुरु। गुरु गौर ही कोनी करियो, हैं? अरे तो जोर करबा में लाग रिया यार। अरे तेरो जोर बढ़िया बूझे, मेरा पुला को कर दियो नास थे। अच्छा, थे टेंशन मत करो, थे काम हो जासी यार, थे क्या थे करो पूरो। अरे टेंशन मेरे उसी दाव मेरे लागे रही थे, एक काम करो, मुर्गा बण जाओ दोनों जणा थे। मुर्गा वाली कुण सी बात हुई मालिक, काम करां, इयां थोड़ी घणी तो इज्जत करो, समझा करो कोई बात। अरे इज्जत, थारी इज्जत मैं बणा देसी। मजदूर पर हाथ उठाण को के साल पंगे पा गया। एक बात और बता दूं तने, तू मजदूर पर हाथ उठाए यार, क्या हो, गलती हो जाए। आजा। छात उल्टी घलगी तो घलगी, नुकसान होतो तो म्हे म्हारो भोगता। हाँ। मारबा को के सवाल हो, पण म्हारी एक बात सुण ले, आ छात उल्टी घली है नहीं की जुफा की, आ इयां की इयां ही सुलटी घलेली, अगर आ सुलटी नहीं घले तो मैं म्हारा असली बाप की औलाद कोनी। बनो, हाँ। तू चाल, ए चीजां ठिकाने बतावेगी। चल। अरे सुणे, ए घर की बात है। म्हारो काको घालेगो ई छान ने। अरे तू और तड़के घालेगो तो म्हारी बहुत चुगली है और तेरा मंगल पक्का राखिए। यार, आपां तो गूंथियो तो सही हो। ये तो गूंथी चाहे। अरे काका, लोक फाटसी गाबा। अरे क्यों? अरे क्यों क्या की बो एक कोनी का गुण साइड आलो खेत आलो। हाँ, हाँ। म्हाने कियो झूंपो गूंथो। मैं बा झूंपो बणा दियो। पण बी आली बा टोपली है ने। बा बी के मांय घाल दी रे बा बी उल्टी। उल्टी घल गई। घाल दी, उल्टी घाल दी। हाँ, तो मार दी। अभी तो कर दिया सुई बार। ओ, एक अतरी भाग रहा था। हाँ, तो कर दिया हम इन दो सुई। तो म्हाकी तो वो मूज बणा दी। पैर भी की बणा दीजिए तो। हाँ। बाबा, एक बार झोंपड़ी बा सूधी कर दो। हाँ, बाहर लो थे, चालो। लो, आ जाओ जणा। चालो। चालो। अरे बाबा काका, तू है नाको भाई। अरे काका, सी कुआ के मांय पड़गी। अरे मार तो रात दिन को चिकड़ो, अब पड़ेड़ी ने काढो। म्हारा तो मंगल लाल कर दिया। भाई मजदूर आदमी है, गलती हो जाए, कोई अन्याय थोड़ी कर दी मैं। ये तो गलती भी आदमी ही हुआ है, कोई दूसरो ही करे क्या गलती कोई? वो तो कह दियो, म्हारा तो मंगल सिखा दिया कि एक मां उल्टा घाल दियो, मैं तो काका साहब बताओ। अब ओ सिस्टम हो। ओ सिस्टम अब आर कर जाऊं, प्राण बन जाएगा तो। हाँ, देखो, अब उसी है, ऊपर। हाँ, हाँ। अरे, देख लीजिए भाई, देख लीजिए। हाँ भाई, काका, अब चेपा काम ने। अब कर रहा हूँ। सीधो वालो ने, हाँ। तो बेटा, मंगर तेरा भी लाल कराला। आओ, आओ, आओ। बाद में देख, पहले सीधो। हाँ, आओ, आओ। चलो। आओ। मांय पड़ो काका जी। आ जाओ। चलो। लो, उठा। अब देख, मंगरा पर जड़ी बूटी मार दे जा। म्हारा मंगर तोड़े ही है बेटा। बेरो पड़ जाए बारे। चलो। ले, मार लो, काको आयो है बे, लो। बठींदार बैठ जा, बटदार चुपचाप देख ले, मैं करा दिया। हाँ, देख रहा। ए, लो। उठा। अरे भाई, हाँ। यही हुआ है। हाँ। चल बजा। चल बजा। ए, लो। कर दिया तो। ए, ले। अरे भाई। देखो, मोटेरो काम है। एक नंबर को काका। अब तो देख रो, एटीट्यूड ही अलग है। अरे ओए खाजरो, पूरा आठ ने। अरे देख ला तेरी छान ने। हाँ, देख ला तेरी छान। छान दे झूपड़ो और सगळी देख ले एकदम गलगो ने। अरे तने एक बात और बता दूं, तू तो म्हारा मंगरा के ऊपर बा मांड दी चरबर, पण एक बात सोचबा आली हुवे कि मजदूर आदमी काम करे ने, बीकन गलती भी हो जाए। ना गलती को मतलब वो कोनी, मैं तो गलती करी भी कोनी, म्हाके थोड़ी भूल पड़ री, भूल के म्हाने तो बेरो ही हो भाई, वो काम तो काको करेगो, पण वो पूरो तैयार हो जाएगो ने, जके दिन मजदूरी के सागे सागे जके मंगरा पर मांडी ने, अभी पाछी मांड पूरी ईद होती चग्गा मांडांगा बेटा। पहले तैयार तो करो रे। तैयार हो जैसी ओ गलगो ने, ओ गल्यो ने, भी तैयार हुएगो। चाल पर तू देखो, चाल अब खेच। हाँ। दाम देसी तो काम कर रहा, फोकट में कोनी। कलडाई के बात के कालो नाग हुए जो मेरो शेर। दीबो सुगली मेरो ना देख ले, काको जी, लागो। हाँ, आज चेप दो काम। हाँ, लो। उठा के ले। क्यों? हाँ। ठीक है, चोटी सीधी। अब ठीक है। दिखा। हाँ। अब औलाद है नी ने। ले। ले। उतर तू नीचे, नीचे नहीं फेर ठीक लगा। मैं ठूर उतर छू। क्यों? बैठी क्या चोटी? एकदम। अब हिसाब कर लेंगा आपणो। हिसाब तो करस्या भाया, मजदूर के ऊपर हाथ उठायो है वो। चड्डे पे उतरनो पड़ेगो गुरु। हाँ। अभी को भी हिसाब कर दिया। नहीं, आगला दिखा दिया भाया। हाँ। जना वो तो करड़ाई करी नहीं ना, मजदूर को ऊपर करड़ाई करे बीं को के सवाल। आला भाया, के थारो। एकदम टंका रहे। हाँ, लो बुला लो भी थांगड़ा आदमी ने, कर लो हिसाब। आ जा रे। ओ भाई जी, आ जाओ, देख लो थाको। रेडी है अब? हाँ। लगे दिन तो और मुँह दिया। लो, जान की दे दो म्हारी। जच गो के? अरे यार, एक ही नंबर को जचा दियो थे तो, हैं? हाँ, तो ध्यान की दे दो। कौन है? अब दो भाई, ध्यान की दो। अरे, निकले, लियो, साय थारो हिसाब ही कर लियो, पूरो लियो। थाको। तीन, चार, पाँच, छह। ए, 3000 रुपया लियो साय थारा 1.5 दिन का चूका। हाँ। काकू जी, एक हिसाब और बाकी है। एक हिसाब और बाकी है। एक तो मजदूरी करी के। हाँ। अरे मंगर और सुजाया। अरे म्हारा मंगर बहुत सुगला सुजाया। अब सुने, जूफो बनायो ने, बीकी तो ले ली है मजदूरी। हाँ। अर तू मजदूर पर हाथ उठायो ने, मजदूर कन गलती हो भी जाए, बीको तेरो कर दियो है हिसाब। अब तने ज्ञान की बात बताऊं के, कोई नाड़ बांकी हो जा, कोई नस तण जा ने, ना सालासर में शिवजी वाला मंदिर के कने एक डॉक्टर है, एस.के. गिंठाला, फिजियोथेरेपिस्ट, बिने जाए अर नस दबवा लीजिए।